गोरवंशीय समाजेरो साम्राज्य। हेणू काई रे भियाव? पणन अफगाणिस्ताने माई काबुलेती लेताणी हेरते ताणी उत्तर दक्षिण दिशा माई जे पर्वत रांग छ, ऊ भाग आज पण गोर प्रांत करताणी ओळखेम आवच। वत आज पण गोरवंशीय लोक रच, जे गोर समाजेर पोशाख, गोर समाजेर संस्कृती आज पण वत जतन कर मेले छ। वत एक नदी छ, जेरो नाम गोर नदी करताणी छ। ओ प्रांतेरे माई एक मोठो शहर छ, जेरो नाम गोर छ। आणि भाईयो, अतराच कोनी तो वो ठिकाणी एक स्तंभ पण छ, जेरो नाम गोर स्तंभ करताणी छ। अतरा भलो देखताणी माथे माई एक विचार तो नक्कीच आयेवाळो भिया की ये ठिकाणे पर गोर साम्राज्य नक्कीच हेणू। एक लेखक छ, जेरो नाम राहुल सांकृत्यायन छ। ऊ एक पुस्तक लखमेलो छ, मध्य आशियाचा इतिहास। आणि वो पुस्तकेरे माई पान नंबर 439 पर गोर राजारो उल्लेख छ। अफगाणिस्ताने माईर लोकूर प्राचीन संस्कृती अन गोर बंजारा जीवनेर तुलना जर किदे, तो गोरवंशीय इतिहास नक्कीच मालम पडे। जसो की तमेन भी मालम छ की भारते माई नाळी नाळी राज्य माई, हर एक राज्य माई आपणो गोर बंजारा समाज वास करच। वसोच अफगाणिस्ताने माई पण आपणे गोर बंजारा समाजेरो वास्तव्य छ। गोर बंजारा समाजेर तांडा वत पण छ। जसो की हेरात, गजनी, कंदहार, मुलतान, काबुल आणि अफगाणिस्तान पाकिस्तानेर जे बॉर्डर छ, वो बॉर्डरेरे भागे माई आपण गोर बंजारा समाजेर तांडा वत वसमेले छ। अतरा काही देखताणी एक वात मनेम आवच भिया की जे दन गोरून स्वतःरो इतिहास मालम वे जाय, की जे दन गोरून स्वतःरो इतिहास कळ जाय, वो दन हर एक गोरेरे मुंडे प एकच नाम रिये की ये देशेर मालक हम गोर छा। जय गोर, जय सेवालाल। व्हिडिओ जर आवडो हेणू तो नक्की शेअर करो, आपणे गोर समाजेताणी पुचाव। जय सेवालाल।